नमस्कार संगी हो, आज सब्जी मंडी प्रीमियर लीग के फाइनल मैच होवत हे। टमाटर 11 बनाम आलू 11। देख रे आलू, आज तोला चौका छक्का के बरसात करा देहूं। सब्जी मन के क्रिकेट मैच में आप मन के स्वागत है। दौड़त दौड़त हांफ जाबे, जल्दी कर। सब झन चुप, नो बकबक, मैच चालू करो। पहली गेंद, ए टमाटर। ए टमाटर, ये ले मिर्ची स्पीड वाली गेंद। अरे दाई रे, मोर आंखी ले पानी निकल गे। वाह, गेंद लगतेच प्याज रोना चालू कर दिस। ये त छक्का। ये ले, टमाटर तो आउट होगे। एला चीटिंग कहिथें। अंपायर के फैसला आखिरी होथे। अब आलू बल्लेबाजी करथे। धीरे दौड़िहस, नइ त लुढ़क जाबे। दौड़ना मोर काम नहीं, मोला त सब्जी म डारे बर बनाए गे हे। पाचल जदी नहीं। Run out! Run out! आज के मैच के सबसे बड़े खिलाड़ी गुरुत्वाकर्षण। मैच खत्म, जीत गे टमाटर 11। अब गुस्सा ला छोड़व, हार जीत त खेल के हिस्सा हे। अब चलव, सब झन मिलके समोसा खाबो। अगर वीडियो पसंद आए त लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।